ले भाई, आपणो काम तो हो गयो कंप्लीट। सेठ जी अजे तक कोनी आया। तुम हमारा इंतजार वहां कर रहे हो और सेठ जी अठीने खड़े हैं। अरे पिसो कठे है, पिसो? हैं? अरे नगदी, नगदी, मनी, रिपियो, लक्ष्मी। लक्ष्मी? अरे मैं मार्केट गयो जण 2 घंटा पहली तेरे 50,000 की गड्डी कोनी पकड़ाई के? कठे है पिसो? हाँ सेठ जी, हाँ, थे दिन के मने पिसा दिया। साची बात सेठ जी, साची बात। तो भाई पिसा कठे है मेरे गबरू? बे ल्या मने झला, आपां जमा करावां। मैं तो सेठ जी गले में रख्या। नहीं, नहीं, मजाक थोड़ी देर सहन करूं गबरू। तू मने जाणे ही है कि जमुना प्रसाद गुस्से को कित्तो बुरो आदमी है। मैं डिसुन करते टाइम कोनी लगाऊंगा। साची बात है सेठ जी, साची बात है। के साची बात है? हैं? वो नहीं, तो कात मार के आंत काढ़ दूंगा। जाणे कोनी के मने? पिसा काढ़। सेठ जी, मने लागे पिसा चोरी हो गया। मने मेरी माँ की सौगन लागे सेठ जी, मैं चोरी कोनी करी सेठ जी, मैं चोरी कोनी करी। चोरी हो गया? आ के हुई अपने सागे? पिसा चोरी हो गया, जण फिर चोर ने कुण पकड़े रे? क्या? वो कुण बोलियो रे? मने लागे सेठ जी चोर है। हैं? जय गुरु गोरखनाथ। अरे यार, ये तो रूपनाथ है भाई। के बात है सेठ, आज ये डिप्रेशन में कियां आ रहे है? मने लागे सेठानी तने दिन का कुलचा की जगह नी गुलचा दे दिया लागे। के बताऊं भई रूपनाथ, आजकल नी देश में सरेआम दिन में ही डाका पड़न लाग गया है। क्यों भई गबरू? साची बात है सेठ जी, साची बात है। तेरा ही तो काम है। सेठ, तू क्या देश दुनिया की चिंता कर करके पतलो हो गयो जमा। जमा बारीक हो गयो तू तागे बरगो। तन्ने मैं एक साची बात बताऊं कि देसी घी के दूध में नी, अलेठी मलेठी गलेठी रला के गड़गड़ गुम्बा की जड़ पीस के, अरे मैं कहूँ मोरजंडा को अरक रलाएड़ो है। ऐसी दवाई एक चम्मच लेगो नी सुबह शाम, तेरो डिप्रेशन खत्म। निकाल दूंगा एक शीशी। अरे डिप्रेशन की के बताऊं रूपनाथ, गल्ला के मां 50,000 रुपया छोरा छोड़िया जो कोई काढ़ लेगी मैं। अब 50,000 नगद होवे सेठ? ले, 50,000 हुए, लाख हुए। अब मेरा के 6,500 हूँ ज्यादा देखेड़ा कोनी। सेठ, ओ चोरी वालो के मामलो होयो? मामलो के बताऊं रूपनाथ, वो गुरदास मान कह्यो नी के मामला गड़बड़ है, वो तो मामलो गड़बड़ ही हो गयो, हैं? देखो, सरेआम कोई गल्ला के मां 50,000 रुपया काढ़ के ले गयो, हैं? अब बताओ, के बताओ, तू एक काम कर आपणे, ले रूपनाथ, तू है नी जको आपणे मैगजीन पढ़ ले, और मैं है नी जको थोड़ी इन्वेस्टिगेशन कर ल्यां। आ क्यां की मैगजीन है, फोटो तो है ही कोनी। अरे, सेठां की मैगजीन इसी है रूपनाथ, हैं? साची बात है सेठ जी, साची बात है। अब इयां तो सेठ जी थे के माहौल ही बनाण लाग रहे हो। आजकल चोर पकड़ना बड़ो आसान बात है। तेरा सीसीटीवी कैमरा देख दिखाणा, अब तेरो चोर काबू में आ जाएगो। सीसीटीवी कैमरा तो खराब है सेठ जी, अब सही करवा दूंगा सेठ जी। कुण कुण आयो रे दुकान पर? एक आयो सेठ जी चाय आलो, एक आयो अखबार आलो। हाँ भई डोलू मोलू। हैं, एक जणो धापे कोनी, एक जणो की भावे कोनी। हैं, तू चाय देण आयो जण 50,000 ने धार दे गयो रे। सेठ जी, इयां झूठा इल्जाम ना लगाओ। सेठ जी, मैं आयो चाय देणे, जद मुनीम जी कपड़ा जचाण लाग रिया। अठी रख दे यार। और मैं चाय रखते ही वापिस उठ गयो। सेठ जी, थारा मुनीम ने पूछ ल्यो थे। साची बात है जी, साची बात है। देखी, साची बात तो मने आ लागे कि तू आयो चाय देण ने, अर तैं अठे देख्यो जण सेठ जी तो है कोनी, मुनीम लाग रियो है कपड़ा जचाण ने, अर ओळसी खोल के गल्लो और 50,000 ने धार दे गयो। इयां लागे मने तो। ना, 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 सेठ जी, वो चोर कोनी हो सके। मने लागे कठे तैं ना धार दे दी हुवे। Continue, continue. ना, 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 रूपनाथ जी, म्हारे गबरू है नी, जको चोरी कोन कर सके। मैं चोरी कर सकूं, गबरू चोरी कोन करे। ओ है नी, जको इडो कोनी, जद म्हारे कन काम करण लाग्यो, बहुत ही ईमानदार है। सेठ जी, थे धन्य हो। हाँ, रिश्तो करास्यूं गबरू तेरो। हैं? हाँ, साची बात है सेठ जी, साची बात है। हाँ भई, तू बता रे, भोजाला का पलूंड, हैं? कद सी आयो तू? तैं धार दिए 50,000, मन्ने ठा है। सेठ जी, मैं तो अखबार को हिसाब करण आयो, थे मन्ने दिख्या कोनी, जद मैं तो पाछो उठ गयो। आ ई बात है के रे? आंते को ध्यान कोनी सेठ जी, मैं तो इन्हें जांते ही देख्यो। देख भाई, के जमानो आयो, पीछे निकल गया, चोर लाधण कोन लाग रियो है। मैं जाऊं सेठ जी के? हाँ, जाओ भाई, थे तो जाओ। देख ले भई रूपनाथ, के जमानो आयो, पीसा चोरी हो गया, धणी कोई लाधण कोन लाग रियो, हैं? अब बताओ, कीं कनूं हिसाब मांगां? साची बताऊं के सेठ, मन्ने मेरी माँ की सौगन लागे, मन्ने चोर को ठा पड़ गयो। हैं? साची? आ काळिका आ की सौगन। चाल फिर सागे चाल, तू बिने नी जको झाल ले, अर मैं नी जको बिने कच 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 कान फाड़ दूंगा। ओ सेठ, सारा जावांगा, बिने शक हो जाएगो, वो फरार हो जाएगो। अब भगवान राम ने जाणे की के जरूरत है जद हनुमान बैठे है। आ बात तो सच्ची है। देख रूपनाथ, जे तू मेरे 50,000 को चोर पकड़ दियो नी, मैं तने नी जका दो भगवा धोती जोड़ा फ्री करा दूंगा मेरी तरफ। तू धोती जोड़ो भगवा कलर को तैयार राख, इयां समझ ले के चोर काबू है। आजा सोणिया सजना, बाहर आजा। गऊ हमारी माता है, हमें बीन बजाना आता है। बैल हमारा बाप है, चोरी करना पाप है। नदी किनारे सांप है, अब वो सांप चौधरी मेरो ही छोड़ेड़ो। आजा बाहर। वाह भाई वाह रूपनाथ, मान गयो तेरी खिंचाई ने, हैं? अच्छा एक बात बता, तैं ई चोर ने कियां पकड़्यो रे? मैं इने इयां पकड़्यो। तैं मने बा मैगजीन दी नी पढ़ण आली, जके में तेरे बही खाता को हिसाब लिखेड़ो है। अब बींगे मां लिखेड़ो के अखबार आले को हिसाब क्लियर। अब मन्ने जद ही शक हो गयो कि जद हिसाब ही क्लियर है, जणा ओ फेर आयो क्यां में हिसाब करने। मैं कह्या कि इंगे घरे पहुंचो, आगे पीसा गिणाओ, मैं इंगी गिच्ची झाल ली। वाह भाई वाह रूपनाथ, मान गयो तेरी खिंचाई ने। तेरो नाम नी जको रूपनाथ नी, तेरो नाम जासूसनाथ होणो चाहिए, हैं? साची बात है सेठ जी, साची बात। हाँ, ओ के सेठ, ओ तेरो इनाम है। अब पूरो थान ही दे दियो तो कपड़े को। हाँ, दो धोती जोड़ा तो देखी तू बनवा ली, अर दो बा तेरी बा अपने के नाम है बा मोमबत्ती बा अगरबत्ती, के नाम? फूलबत्ती। हाँ। रेमाबत्ती। हाँ, हाँ, बा रेमाबत्ती, दो जोड़ा बिंगा बनवा ली, हैं? वो तो है तेरो इनाम। अतरा तो भजन बना दिया मेरे। अरे तू भाई, हैं? चोरी करे सेठ कने सरेआम, हैं? बोल, तेरे को मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? बोल, तेरे साथ क्या सलूक किया जाए? अब मैं कहूँ इन्हें थाने में पेश कर दिया जाए। साची बात है जी, साची बात है। मेरा चोरी होगी, तने हर बात साची लगे।